तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हर आपके अपन परी, और यूट्यूब परी सैजू व्लॉग में स्वागत है, जोहार है। तो संगवारी हो, ए साइड बनात हो तिवरा भाजी, और एमा बनात हो गोभी आलू मटर। तो ए देखो संगवारी हो, एला बनाहूँ भुंजिया। हमर भाई मन आए, हमर भाई बनाते हैं व्लॉग शूट, तो चलो आप मन ला भी दिखा दो। ए देखो। Hello guys. अभी अभी आइसे संगवारी हो, तो चलो अउ बता, मन का करत हे? एती बर एक झिन हे, हे दे। का बर ओ बने दिखत हच। ए देखो संगवारी हो, मोर बहिनी बर भागत। केक ला खाए चो। फाइनली मोर खाना सब्जी बन चुके, तो ए देखो सब्जी बन चुके संगवारी हो, मटर आलू। अब ए साइड है भाजी, भाजी जो कि तड़का लगा चुके, थोड़ा सा होही, ओकर बाद तो बन जाही। तो चलो खाना पीना खाए के तैयारी करहूँ संगवारी हो, भूख लगत है, मुँह के कुछ नहीं खाए हूँ। अब भाई मन आए हवय तो मैं बहुत खुश हूँ कि कोई तो आइसे मोला देखे ला कहिके। और ये देखो मोर खोवा लेके आए हैं, तो खाए अनार, अनार लाए संगवारी हो। तो मोर बहुत अच्छा लगथे, बहुत खांसी आथे। देखो सब्जी डबका धरे, और मैं ए साइड हूँ, तो चलो चलथन फटाफट जो भी। तो खाना खाए के बेरा मिलबो संगवारी हो। देखो बन चुके हैं, सजा चुके हो थाली वाली, सजा थाली वाली सब चीज। अब हमन खाना खाबो, अब हमला भूख लगत हे, इमन लेट म आइसे संगवारी हो, तब एहर नाश्ता भी नहीं बना पाए। इकर लिए मैं दू ठी सब्जी बनाया, स्पेशल आज पूरी और आज खावे, बहुत दिन हो गई। ए देखो, रखे रखे, ए देखो, दू ठी आ जाई। तो चलो संगवारी हो, बाद में मिलबो हम। कोनो ननकी उठी अब, ननकी नहीं है। आज तो फॉरवर्ड करबे सब नहीं। हाँ, बस। हम बोलत रहबो ना, तो तेरा दाल नहीं बनाए भाई, दाल बस नहीं। भाजी नहीं थी दाल। हाँ। ये तो पहली बार मैंने खाया था। तो गीला करके खाना था। सही में गीला हो गया। ये पूरी है, पूरी है, पूरी है। तो तुम दोनों कोई बर्तन धोइया है, मैं वीडियो बनाऊंगी। चल ठीक है। मैं क्या वो पूरा हो? पिकनिक जैसे नहीं हुई वो। नहीं, जादू में कुछ काम नहीं है। ए दे, देबे। सलाद। सलाद में दिखाना होगा। क्या बोला तूने? अब खाना सिरा गे भाई, अपना पेट भर जाना चाहिए। जानू, अब ले का बता दे रही। हाँ। जा, जा, क्या बता रहा है? देखो गाइस, लगता है भाई को प्यार से ना पूरी खिला देती है। ये बड़ी अच्छी बात कही आप। ले, मैं खिलाऊं? हैं? ये जोर भी कर। ये बड़ी अच्छी बात कही आप। अभी मजा आएगा ना भिड़ू। वाह। नहीं, वही फोटो खींची साथ के साथ। हर बार, है ना? हर बार, हर साल, हर कोई। बता। रक्षाबंधन में बांधता था, ओतका बेर के फोटो एक ठा आई है, और दूसरा फोटो काफी कितना बेर खींच लेते हैं। जब मिठाई के लाइन तक बेर के ना, ओकर अलावा कुछ नहीं है। तो दूसरा भी कम मजा आती है। ये बहनी हो, बोले, झगड़े का झगड़े में आके बैठ, चलो, आने से तेरे साथ। नहीं, नहीं, बगल में बैठा है, बस ये। तो संगवारी हो, आप मन देखे कि भाई अउ मैं लड़ाई होत रहे हैं, वो कहत रहिसे मोला खिला, नहीं तो ना मैं तोला खिलाहाँ कहिके संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला अटपटा लगिस होही, लेकिन एहा अउ मैं हा, हमन कोई भी, हमन तीनों भाई बहिनी मिलथन, त हमन एक दूसरे ला खिलाथन, त बोलत रहिसे, है ना। तो संगवारी हो, हमन तो खाना खा डले हन, तो देखो एक ठे गोभी बचे हे, ये गोभी मन मुंह में जाने वाला है। मैं सब कुछ खा डले हन, देखो मोर भाई आए हैं, भाई भी खा डले हैं, हमन खा डले हैं। बाद में मिलबो। देवा ठीक है, धीरे धीरे जा, हाँ ठीक। अच्छा से बैठ जाओ। हाँ, ठीक। ठीक है। हाँ। बाय बाय ननकी। संगवारी हो, भाई मन ला छोड़ के आए मैं बाहर ले, मतलब कि नीचे गे रहेंव छोड़े ला, है ना। अउ बर्तन वर्तन, हाँ, खिड़की लेके आज लगाए हैं ग्रिल के, देखो ये बर्तन है बाहर। तो संगवारी हो, भाई मन तो फाइनली चल दिन, तो मैं आए हूँ एकरा किचन में, देख सकत हा आप मन, ओती रेडी करत हूँ मैं हा सामान मन ला संगवारी हो, काबर कि मोला बर्तन बासन धोना है। तो ये देखो संगवारी हो, खाए ला है अनार। तो चलो संगवारी हो, हमन अउ तो चलो संगवारी हो, नवा ब्लॉग में मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।